जिंदानस मज जनाब सुकैना जंजीर कर कारखानस मज बेमाल कर यमिस हाल पन्निस बाप सन्दस सीने मुबारकस पे तो आज खाकस पे शिंगार तो आज जंगन पे वाय अगर मुतवजा गई कोर मार वाला काफी अमिस कोर रटो बाब सन्दस दखस खारा दादारन हुसैन वाय खाबस मज गई मुब्तला जनाब सकीना पन बाब वुचन अजादारान हुसैन अत खाबस मज अजादारो दिल करो ना लिया अजादारो जनाब सकीना कड़ो बाब सन्दस दखस वाय सितम वना जनाब सुकैना सलामुल्लाह अलैहा दोपनस बाब कस कोर मल तमाम गसन बेकरार जलवाई नाम शुमरन जलवाई पेवान पकड़े प्रत कस कोर मल दवा
Razadar Hüseyin. Emdad Maşul Babı İmam Hüseyin. Meluayino.
दबस खुदाया यम सन सदा वाता बर तुरबत सैयद शुहदा वाकन आसन यम सदा वरमत अज़ीज़ ज़हरा सलामुल्लाह अलैहा वाकन आसन सदा वरमत इमाम हुसैन बारगाह में तपनस बाबा म्यान वतन नाजुक बद नस अरवाह हाज़रीन अरवाह नाज़रीन शोहदाई करबला शोहदाई ईरान शहीद आज़म रहबर मौज़म इमाम खामनाई रहमतुल्लाहि अलैहि बाकी शहीदानी ईरान शहीद शोहदाई ओहद शोहदाई बदर शोहदाई गज़वा फ़लस्तीन आज बराए जमी अरवा सादात मोमिनीन मोमिनात हाज़िरीन व गाइबीन उलमाए दीन मुज्तहिदीन आगाए मरहूमीन बिलखुसूस अमवात साहिबकार सूरह मुबारक फातिहा। सलामती खातर जनाब आक सैयद मोहम्मद फाजुल्लाह सिंह मगफिरत खातर ईरानस कामयाबी अता गसन खातर बेमारन शफा गसन खातर यम बे औलाद यत मजलिस मज महफिल मज आमद तिमन औलाद अता गसन खातर बेयम दोस्तदार आमद जवार हुसैन यत मजलिस मज तुहद ये वदन कबूल गसन खातर तो जुल्म तो जालिम दफा खातर परो हदीस जनाब अबुल फजल अब्बास अलैहिस्सलातु वस्सलाम बआवाज़ बुलंद सलवात
जबानी ने फरजाम सपन जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मालिक आप जनाब अली मुर्तजा अलैहिस्सलाम ये आन कर पावन रहमत अता आमीन करे ये साल फसल कामिल अता आमीन जुल्म तो जालिम फना या अल्लाह बेमार बख्शिश आमीन और तगम नजमी मुहरदारो मुहरदा उम्मीदवार खुदाया करते मीन कलाम कमती यथ त्रात पन मुहर योत नस्त दुनिया बखद बेदारो गछम बखद बेदार खुदाया न करम सजर छोड़े लब सआदत लब सआदत लब पन पन जबान वनी वातम काम अंजाम वातम काम सबस नशन गुनहगार पगह तुलन जान खुदा तमि दुख हाल बे जान तम मखलूक खड़ा कर पेश जनाब रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मगर ये मुसन्निफ दपान अजजारी करार खुदाया गुनहगारो बशुस चोन अदना बंदा गुनहगार
travak Ashkod gatsau khodaya Parvardigaro sarak roh karte Parvar Bachas John Adana Banda Guanaka Parvardigaro Sarakro Karte Parvar Allah Ta'ala gari bapasi janabi fauji mein Zahra sallallahu alaihi jab majlis rahmat soit tojan kelam te gari pane nur sait pane rahmat sait monawa khudaya gada mujhse sada bost khuda Paskan dostum modim masbetayla senat imristom kochepit ata tasho dinami koydu ve zahra zaruju kolami kariu to hazrat zahrasın khudaya yutrusanen amlan kurbuchak khuda Bachas John Adana Banda Guanakaro Parvardigaro sarak roh karte इंशाल्लाह ये जियारत कर खुदा कबूल ये मेरे दरबार कर परुन कबूल क्या वनानी उस्ताद क्या वनानी मर्ज सब दपान खुदाया दित मोमिनान रवाजा साले फना तीन सोन करुण रगा रंग रोशन थाव तक जा बजा थाव तक जा बजा अच्छे सुई छुक याजानो थाव तक जा बजा मरवा एज Dinlik baca
वन मर्ज साहब यह दिवा खुदायस योरे पन्नी गुनाहकारी हिंद सब बह दिवान योरे खुदायस खुदाया मे बख्श तिथे कन यथ खम खुर्शीद तालिया सुबहन करान शब सियोई दफा अगर ये बात वनो तो वदान वदान मुझो जिस कन खुर्शीद तालिया त्रे पहर रोज ये गसान पत्मे पहर आसान गुमुत ज़ाहिरी क्या यवान गाशिश बशारत है दपान वसा गश रोत निश अन गठ दूर वो ये फिर नूर दुनियास मगर मर्ज साहब वन खुदायस ये कन सू तालिया सू खुर्शीद तालिया गाशिश बशारत है मगर बस जुल्म अन गट मज वह हनामत जुल्म गट कास्त परवरदिगारो जुल्म गट कास्त परवरदिगारो Sorry, tulto at Ushkam kam atwatan yat majlis majlis stade tim rozan paga maashras maz tim at patar kihin tim asan tatti bolandi rasul khuda sallallahu alaihi wasallam brot kane तलाश बगुश मे पे सारे पे नजर सोनी तो आप दुआ मांगो ये क्या मनानी साहब कलाम तुल तो आत गसो खिलासो शबरात नजाद जोरी तो شبرات النجاة मगर वास्ते जनाब अली मुर्तज़ा अलैहिस्सलाम वास्ते जनाब फातिमा ज़हरा सलाम अलैहा वास्ते तिम शुहदाए करबला पे तिम शुहदाए ईरान क्या दपास का वनानी आस्तन बख्त शियारी आस्तन बाख कसम बेमारी करबला अलैहिस्सलाम अजुक शहीद कुल मोमिनीन बेमार बख्श शफा मद्देनजर बेमार बख्श शफा वल्लाह हसन के औलाद दादी के बगैर सुनकोट से बात अशन वफी अशन कहो मेरी खुदा बख्श तमन तमन के औलादन कर खुदा
Babası Cenab-ı Hazreti Abbas Aleyhisselam Allah'ı salih ada. Yemen soğuk bütün zaman tarih bahşet salama. Yemen rozgar tımır kedi yemen beyi bası rut rozgar ada. Başka onu kurban. Şu olacak. Fakat bana kırıyor. Tutmayı olacak.
दी खास मसूद याद कर उनके तकबीर हदीस ज़हरा पढ़ने अजीज अहमद मगर बवानु तो अल्लाह का सुकारी वसालत खुदा से प्रादि प्रेमारन बच्चे से हो कंसा से गनुज बेमार कंसा से मुश्किल बेमार कंसा से जिस्मानी बेमार कंसा से तंग दस्तीर बेमार सारी वसालत खुदा से आज तक सामने आज Sayımız Dağdışlar'dan Malik Kanlı Dağdışlar'ın konusunda var. Uçuşlardan yüzüne dayanacak. Taşı dağının memarı karmalasın. Ona tazimat kandı. Yargılarımızdır. Yarı dağın kuyuda sıcak var. Yarı dağın kuyuda sıcak var. Yarı dağın kuyuda sıcak var. Yarı dağın sıcak var. Taşon memarı karmalasın. Memarı karmalasın. Çeke atarsın.
मगर निगाह सरस मगर जबा कहानी मुबारक ये पाकिस्तान
تمام من جای کولی اکثری کنید. وقتی سواری جای کولی اکثری دویی نمی بیشتری نمی‌واره. ولی کجاش سواری داره؟
foto var. Mas cada uma de punho. Não. كذلك الله ربنا اللهم صل على محمد وآل محمد بسم الله الرحمن الرحيم هذا كتاب من محمد رسول الله صلى الله عليه وآله وسلم إلا من يتقى من الأموال إلا طائفا يترك الخير أما بعد فإن من أغلقكم في الحق فإن يكن عاكسا موجعا أو قادرا مستهما فهذا كتاب الله يلتق علينا وعليكم بالحق إلا كنا تستنسخوا ما كنتم تعملون ويكتبون ما يكتبون اتركوا صاحب الكتاب هذا وانطلقوا إلا أبدك الأمثال إلا من يزعم أن مع الله إلها آخر لا إله إلا هو الرحمن الرحيم فسيكفيكم الله وهو السميع العليم بسم الله الرحمن الرحيم اللهم يا ذا السلطان العظيم والمن القدير والوجه الكريم والكلمات التامات والدعوات المستجابات آخر الحسن والحسين عليهم السلام اللهم احفظ من جميع الآفات والآفات والبليات حين دعاء الشكر İman istekdar aleyhisselam cehalu alevâsımızdan Yemisatı neyimiz Babı-sızı meclis aşağısan Beyri aşağısan Nekide-i meclisman Tekelleşi dua tanım İşte iman istekdar tamamen yaşlılar Aynısını şu artık Ak Wahab, Ak Ghadun, Ak Azadar, Ayın Sarıstan olan Şeyh-i Selam'ı Bakırmani İmam-ı Zeyd-i Abidin Aleyhisselam. Ne kâstısı boyunuz, ne çıkarınız. Sever doğdular. Asli maksatı oradan sonra. Mescid İslam'ın Cenab-ı Fermavan, İveş Parı, İpar Çuk Gayre Banan Kıyıcayı. Bakiler
مجلس ما يشتغل الإمام عشان استيلاء جواب الجواب الله تعالى سلم سلامة اللهم ارزقنا زيادة الحسين اللهم ارزقنا صفاء الحسين اللهم ارزقنا معرفة الحسين اللهم ارزقنا هداية الحسين اللهم ارزقنا مملكة الحسين اللهم ارزقنا أخوة الحسين اللهم ارزقنا قدر النبي وضعيمة عليه السلام اللهم اغفر للمؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات الأحياء منهم والأموات تابع بيننا وبينهم بالخيرات إنك مجيب الدعوات إنك على كل شيء قدير اللهم اغفر أموات الحاضرين ذلك الشهد مناجد سنجس اللهم اغفر أموات الحاضرين اللهم اغفر أموات الصائمين اللهم اغفر أموات العاصين اللهم اغفر أموات الغائبين فنرجو شريك شهداء مالك الله إمام الحجاج زين العابدين يسيق مجلس کا بیمار صغیر من کبیر من نسوان من جوان من یک علاقس من دور برحی بیت من صادق کرفنی دعا خالی دعا الہی خداوندہ شبی شہدت زینب خالق اللہ مصطفیٰ خامنئی خاون بادشاہ کو سلامت ایرانک ظلم تر ظالم قبل حناب إسلام تنفيس مقصد الإسلامية خداوند سين حاجات سلوات خداوند رسول قرن بيت قبول بر محمد وآل بيت محمد صلى الله جناب زهرا سلام سلامت ماشي طيب قبر في البر قال رسول الله صلى الله عليه وآله وسلم عين مع الحق والحق مع عين مسلم متفق عليه مقصد صحيح معنى شيء معنى عين مع الحق والحق مع عين سيد أن مدينة العلم وعين بابها بس الشهر علم تنقدر راجعين عليه السلام متفق عليه سليمانا ذكر من ذلك تحت ذاكري رسما مفصل مدلل تمام واقع الله تعالى کے استاد المغفرة وہی حیات میں خیر سلامت تین چیز جناب رسول اللہ فرماون ایسی بارش میں کیا فرماون لحمه لحمی نون ماس علی سنات دمه دليل نون خون عليس الخون جلده جلدي نون مسلم عليس المسلمات الله تمام أوصاف لفرمان عالم خير من جناب رسول خدا صلى الله عليه وسلم عليه الصلاة اگر کی نظر کریں وہی سے دروازہ لیکن نیک قسمت تمام چیزیں دروازہ لیکن یہ واقع یہ شریعت یہ نصیب خدا یہ فرض کوئی سے پھر کر ان پر فرمائش کریں ان پر فرماوا عین أن وعين خلقت من نور واحد
Mr. But I should bet you were doing that much. Esperant gone to the town. Patron Sumeri, Raghant Sumeri, Duman Chip, Kashi Karabaga, Virgin, Virgin Full, Virgin, Big Duman, Mar, Katevan, Shaman, Zanjiri, Jesus. And his practice. Shamas was to be shot. After Shamas took. जनाजे ज़ैनब उनका वक्त पूरी जवान से चमन सुनगर गर्मी थी क्या सच दौर को जनाजे ज़ैनब अलैहिस्सलाम के साथ ये सवातान का शारफ मन चमन को कल लेंगे तन को दौर सालों जब क़यामत से जमात जवान चमन सुनगर गर्मी दो जनाजे ज़ैनब चलिए यदि केवल बच्चों और जवान का शाम के तत्वाना सारी खबर नजर डाले जब ये काली नूर ऐसे असारे का काम बच्चों अच्छे खाना इन बच्चे या ये हवा से लगा माने Manusia secara dapat manusia sesuai. Hati ini bandar. Ya ideal. Kamu saya pun mikir apa sahaja. Anda mau yang lain, jadi apa sahaja sebab. Jadi kecuali saya jaga usul, saya berlaku usul. Allah Ta'ala के मुताबिक से यो जगह जगह से ऐसा सिद्धांत आसमान नजर वासी तमाम वापर उराल नफरा जवान सही है कल जवान ये वो तो आप के तो अपने जगह जगह मौला की नजर के लिए यही बोलना सारे Huzur Mu'min kitab şahit. Mevla Gafiri Bey दिखो दे जाए अरे जवान को कुछ कर क्या अस्पताल ग्रुप ये सचिना नाची का ऑफिस निशान जाने ना आइए जाने इमाम मुस्लिम की तमाम कायनात आई जवान ये बराबर के मौला खैमो सुना एक को सारे रखा पांच सारे लाया बराबर के हम मान रहा है हर कोई जवान निष्ठुर है ये रसूल मोहम्मद पैगंबर तक तो जाने के समाज नबियो को तेरे सुनाव की है ये कोई ये नाम दो तस्वीर के समान आपके पकड़ हवा के पकड़ दिल के पकड़ मुसीबतों के पकड़ हर वो दुनिया की बात राव मोंगा की बात मोंगा पर वो शिकोई माना पर कोई यहाँ पानी कोई पार आज आज से मोंगा है पार मुबारक उनको खुश वो परेशान जो कुछ जवान अगर ये सुनाव है तो इस किताब का इसको पानी नहीं आए तो पहला आपसे इंटरनेट साफा होगा ऐसे साफा नक्शे बराबर निजाम जो ना गवर्नमेंट उसमें का देखो परेशान ऐसा अलग लाइव नहीं शो क्या ये हिस्से पड़ा मौलान पर वो सुना मन के ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह देवन अल्लाह समद ना जन्नत वाला न रास्ता न रास्ता एक इंसान न कर्म शमशेर मौत इल्हाम खुले दिन सावन वन खुदा के वाहू ला शरीक
अगर नावरन तमाम कायनात अंदरावर अगर तमाम क्या कर ऐसा ही किए एक का दूसरे उसके लिए पश्चात से अपना एक निगाह तो बेहतर शान अलिस सरकार विषय अलिस अजमत विषय अलिस जाहो अशोक विषय परेशान पता है यारी काम जमा तो इतने एक्चुअली ये मुझे निशान शाम है ये आने जमा देखना देते हैं होगा आत्मा का सवाल साया खाते सोच को बोला अरबीगान कोई भी मौला भी इमाम भी कई बार स्टाइल है वर्तमान के नेशनल आत्मा पाकिस्तान पर बेहतर कैसे नहीं पाकिस्तान वर्षान हैदर करोड़ अलीम नबी तालिब आजे
और का इस्माइल जहां इस्माइल पर तो मदीना ये मुअज्जज हारिम खलकान मन सपने मतलब वो हैरान गए ये लोग हैरान गए परेशान गए लेने मोजात पूछे मौला से कैसा हैरान अल्लाह ये मुअज्जज हारिम खलकान मन सपने है
يا رسول لا تدري كذاتي سلابوجو عن ساعة شور نفر مسجد كوفر مسجد نكدار أمار السلام فارس أبو فريم أمير المؤمنين ساكن هذه المسجد كذاتي سلابوجو الله تعالوا تتخيلوا بهي تشبهوا فرمان واسه چشم
النبي شو كانوا يا مغيب لك شامي أذكر يعني آبيك فرمنا بور ما يجيبوا فترة هذا صار مين بعده ما في الشارع هذا صار مين ما يجيبوا هذا أنا شهري باربار يوم قاتل الشهر كفار الشهر أي في زمان بيتنا مولانا فرمان كيف هذا مولانا فرمان أي سائر بونيكا بس يتوقف درخت أشمنا درخت زيتون قرآن لا وسيم والزيتون وطور السنين وهذا البلد أمين أقول جرت بجرا ملك وكريم عليه سنير شهر شمال يمن نشك من الغراب يبقوس إليه تبقى الشيخ الله يقول زمان يا واقع أشكره يبقوس تنقصر تنتهي صلاة
Temizlik, çocuklarım var, dinayızlar, ulaşırlar. Akle zinasın. Allahu Ekber. Fermanı yerim. Çocuklarım var, dinayızlar, ulaşırlar. Zalgamı, Altur, yaşamışım, beni sorunlar. Yeni başlarımız, ben sultanım. Bu kadar sürüsü, bu perişan, biz varsız. Ne yapasın? ये बात तो वापस क्या गुजारना बादशाह की खबर बादशाह बोल गुजारना वो परेशान दुनिया की से खुश मैं अब तक यहाँ बात बता सकता उसका बादशाह राव बकमाने मशीना बादशाह आसियाए बोल आचल मुसलमान मेरे मोहन दरख्त ज़ैतून नस्ल के बाद तना ऐ से मुबारक ऐ तो से मुबारक हो Arasında en pahalı bir çok hakkında. Yeri sınırın tehmiyor mu oluyor? Kâhres tu, bu perişan, olmakta, önemli kâhre, kadının, usulü kesimi, evet kalıyor. Tamam bu kâhre. Arasında en pahalı ulaştığına zahir ki, bugün ulaştığına Kravaştığına, soğuklaştığına, tamam, meşhur maskını trekking kararsan. Bakas panik. Kami siap. Itu meşhur trafik var. Selam. Aslında şehir berber. Selam yaman. Yeni selam okunan. Fakiman oğlu Aziza. Yüzü aksa asıl bulunur. En şahsan hak nafar kavun kapını veriyor. Agar nasıl? Konuşalım. Gel. Kota aydası. Farmağınız niye? Farmağınız niye? Olmaz. Farmağınız niye? Babam tutacağız. Babamı kasacağız. Neden karı selamı tutuklan? Babam karı karı da bir takım yapıyor. Ucumane, hem kaçım, gala, ne? Yöntem pat, orayla. Agar asal berkubu, tapi kita Maulan sen ne yaptın? Hani başlarına payı zor kaçtı. Orayla. Ayte. Şu, Mayıs Peygamber, Seyyidina Muhammed, Seyyidina Şeyh, Takdir verdi dünyada diyorum. Takdir sağlayacak yok. Hayvanı kıyılacak. Ne yapacak ki?
Hem intikamı, boşu sayı, hem hakikaten geçe ediyor ya. Göl geçası. Ruhut gelir. Kayıcı aşağını gelir. Bütün keramın hukum. Nerede ediyor? Diğeri ediyor. İsrail'in sayı. Erdoğan nezir, Erdoğan değil, Erdoğan hayır, Mevlan Kurdoğa. Emir'in mu'minin haşimos kazan. Dost tamamı İsrail'den. Batımız bir bakaya atmayın. Onun tamamı İsrail. Tahtanını yapıyorsun. Ye canlı şahıyı gelişe.
Marcus. Master.
Shamu, what is that? Say,